तो जय जोहार संगवारी हो, तो हमर घर म आज बनाए हे फुलके ह, जेकर हमन आज कंपटीशन करने वाला हवन। अभी तैयार करत हे मसाला उसाला ला। खवई चलत कि के देर तैयारी भी कर डरिचे हे, त चला चलथन। आज देखथन, जेन ला जीतही, तेन ला मिलही 100 रुपया के इनाम, अउ 100 रुपया के इनाम ला दिही अम्मा अपन हाथ से। तो ब्लॉग में बने रहो, देखथन सबसे ज्यादा कोन खाथे अउ कोन जीतथे, अम्मा के 100 रुपया ला लूटथे तेला। तो चलो, चलते हैं, कंपटीशन करते हैं। त संगवारी हो, हमर एदे गुपचुप के कंपटीशन चालू हो गए हवय। त अम्मा बिचारी देखत हवय, बोल दे नहीं, एती आ, एती आ, तहूँ, एती आ, एती आ। त देखथन आज ज्यादा कोन खाथे। फटाफट थोरे चालू कर देता है, हम दे, मतलब पूछबे नहीं करत है, हैं? चैलेंज होवत हे, पूछौला नो है। त अभी से स्टार्ट ही नहीं हो, एक, दो, तीन में चालू होथे। नहीं पढ़े आज का था स्कूल में? जल्दी कर, जल्दी। जल्दी कर, जल्दी कहत हवय। त चल, चालू कर, त महू ले एक ठो धरन देता। हाँ हो, धर। त महू धर के फोड़ लेथा। ए, कैसे नहीं फूटा तू? नखे रही त फूट। नखे नहीं है। देमा कोन फोड़थे त? कामा फोड़ही, गौमा कोन फोड़ही, एमा कोन फोड़ही? जल्दी मसाला खा। कम मिठा देवी ने तब बताहा मैं हम। खाओ। नहीं, नहीं, ये चालू एक्शन हो। का चीज है? वन। रुक जा अभी। त तुमन ला जेन जेन ला पानी पूरी पसंद हे, ते मन कमेंट करके बताहा संगवारी हो, अपनो घर में बनाहा। ये हमर घर के बनाए पानी पूरी ये ह, अतका कन। अब ये दे, ये तलोक बनाए हवे, उठा नहीं सकत हो, बिकट वजन हो गए तेकर नाम से। अउ इतकी अकन मसाला बनाए हवे, 150 पानी पूरी फोरे हवा ये ह। कैसे? ऐसने करबे? ऐसने करथे। तो चलो चालू करथन हमर काउंटडाउन ला। पानी पूरी खाए के शर्त लगाए के। एक, दो, अभी तीन नहीं कह, रुक अभी। काय हाँ, एती बैठना है, बैठ ओती, फिर वो रद्दा उद्दा में हे नहीं आते, ओती थोड़ा साइड हो चल। मैं ओती जाता। कती? ओती। हाँ, चल, चल। अब 100 रुपया ला रखे रही ना तैं, हाँ। आय? इधर जेन जीतही तेल देबे। हाँ, त शर्त लगाए कोन खाई जीती, हार जीत के कोई मतलब ही नहीं, तो का मतलब के? हाँ। त संगवारी हो, अब चालू होवत हे, वन, टू, मैं से इंतजार नहीं होता है। अच्छा, इंतजार नहीं होत कहत हे, इंतजार, इंतजार सब होवत हे। त एक, दो, तीन। तीन। अरे, ये देख, घंटा कार कर दे, सटका कर दो। मिर्चा पा देना है। बोले नहीं खवा। पहले अच्छे से नहीं बनाते हैं, ये अच्छा नहीं लगता। मधुर खा रहे हो? एक ठो खा लूँ। महू दू ठा खा एक भाई के गिनती होत हे। वो दूसरे कैसे में घुसरत नहीं है, छोटे छोटे। कोन हारत हे? तैं देखा तो ये मैं बैठ के मैं जज बनता है, जल्दी जल्दी आ। अब एला कैसे घोरे मजा नहीं आते, खट्टे से खट्टा हो रहा। उही तीन मन मत खाओ, मैं मानो बर बचा दो। बिगर खट्टा हवा आज के हम। दांत पूरा किनकिना गए, हरे, हरे, हरे। तीन, मोर चार हो गए ना। मैं अब नहीं खा सकता। मोर सब हो गए। सब हो गए खा के। अब ये ना, यार, मैं मसाला डाले बर भुला गया। ए हे, दे फूटबे नहीं करत। फूटबे नहीं करत, ठीक कहा थी। बिगर खट्टा रखा है, पानी का है। खट्टा के कथे, मीठ कस लगत हे ना। गजरी उजरी मत गा। गजरी में गा, फिर कांच के लगा। हाँ। सीधा मोटरसाइकिल लगा और ले लिया जा। हाँ, ठीक, ठीक, ठीक। दे, लेकिन मोला एक ठा मजा नहीं आता है, मोला बिल्कुल पसंद नहीं है। खट्टा कम, बिकट खट्टा डाले, बिकट खट्टा, आके चिक दे खेतिया। त हमर मा कंपटीशन में थोड़ा रुकावट है। रुकावट नहीं है, हार गए, मैं जीत गई, मैं अच्छा अच्छा खा रही हूँ। मैं ज्यादा खाया हूँ, इतना ना मार, कहूँ अच्छा खा गया। भाई ये खा। एक ठो खट्टा नहीं लगा। बिगर खट्टा चीख के तो देखन दे, रुक जा। तो देखन, हम अगर बना के देत हमें हम। अरे, 100 रुपया धर के आ संगवारी हो, दिखा देबो। हाँ, 100 रुपया धर के लाए है अपन। अउ तुमन कोई बराबर हो तो मोला 500 दे। हाँ, वेल का पहले खा देख, बिगर खट्टा है। तो मोला का खावा तो खट्टा। खा देख, खा देख, खा देख। हवा ना बिगर खट्टा? खट्टा कहा थे। बहुतेच खट्टा संगवारी हो, तेकर नाम से हमर कंपटीशन ला यही जगह रोक देथन, तैसे लगत हे। तो चलो, लास्ट में वो बचे हे, नहीं खांव कहा त मैं ही जीत गए। छूटत नहीं है। चल, ये लास्ट वाला कौन जल्दी जल्दी खाथे? चल, ठीक। मेहमान मन कहाँ गए? बिगर खट्टा है। का तो मुंह ला बनाए भगवान ह, कइसन तो दे, एक निक लगे नहीं, खट्टे खट्टे लगे। तो जा खट्टा खट्टा कर लगे। बात करत हे। पानी पूरी कंपटीशन में मैं जीते हंव संगवारी हो, त ई मन ह जतका बांचिस हे तेला एदे खावत हे। हमर घर नया मेहमान आए हवय तेन ह एदे। कहाँ जीते हैं? मैं जीते हंव, मैं ह। अब ये हार गिस हे, जल्दी जल्दी खाए नहीं सकिस तेकर नाम से। अब ये धीरे धीरे खावत, तबो ये जबरदस्ती मैं नहीं बोले हंव, जल्दी जल्दी खा कहिके। हाँ, हाँ। त हमर नहीं ते दादू आने वाला हे, तेन बेचारा ह चुबुक चुबुक हो जातिस त, एकर का हबर हबर खा देतिस त। त चला, इनाम के पारी आ गे हे, त बलाथन एकर खाए के बाद कोन ला इनाम मिलथे।